ऐसा नखे कि इस बिल में नुकसान है और फायदा नखे, लेकिन फायदा के है और नुकसान के है, उके जाने के। तो मैं ज़्यादा नहीं, इके शॉर्टकट तरीके में बात करमू, राउरे मन के मैं बताए करमू और इकर से बाचे कैसे है या ई कानून से बनल से हमरे के नुकसान का है और इकर से हमरे मन किस तरीके से बच सकीला, ई दोनों विषय में मैं शॉर्टकट तरीके में राउरे मन के बताए कर कोशिश करूँ। और जहाँ पे समझ नहीं आई, राउरे मन जरूर इके पूछे कर कोशिश करूँ। तो सबसे पहले एक सवाल कर साथ में मैं शुरू करूँ। हमरे मन यहाँ जितना भी बैठल है, जितना भी किसान भाई मन है कि हमरे मन कर जीविका कर सबसे मुख्य साधन का है? खेती है नहीं? अगर हमरे मन एक साल खेती नहीं करब तो मोगे लागेल कि दूसरा साल हमरे के खाए के लिए नहीं मिली है नहीं? और दूसरा चीज, हमरे मन जे भी खेती करील, वहे खेती से एक तरह से देखल जाए तो हमर आय का स्रोत है। हमरे मन जे भी खेती करील, वो खेती का हमरे मन खाइल भी और ऊपर से बाजार करके हमरे मन दो चार पैसा इनकम भी कमाइला। बात सही है कि नहीं? लेकिन सबसे जरूरी बात है, एखन कर जे विधायक बिल है, इकर में जे अहम जरूरी है उके समझे। सबसे पहले पहले कर नियम का रहे, उके जाने के। पहले कर नियम का रहे कि जैसे हमरे झारखंड कर आदमी है तो हमरे मन कोई भी चीज़ के छत्तीसगढ़ में ले जाए करके नहीं बेच सकीला। जैसे धान हलक, आलू हलक, प्याज हलक, टमाटर या जे भी फसल हमरे मन करीला, है नहीं? लेकिन एखन कर रूल में ये है कि all over India में कोई भी आदमी कहीं से भी कोई भी सामान के, कोई भी फसल के खरीद सकेल और बिक्री कर सकेल। बात समझे था? इकर से सबसे बड़ी नुकसान के है? सबसे बड़ा नुकसान है हमारे जैसे छोटे छोटे किसान के। आप कैसा नुकसान है, उके समझे के। जैसे सबसे पहले मैं उदाहरण में लेमू तीन चीज़ कर, आलू, प्याज और टमाटर। आलू सब्जी बनाए के लगिन जरूरी है, प्याज जरूरी है, लहसुन जरूरी है, खाए के लिए सरसों तेल जरूरी है, चावल जरूरी है। तो इकर से का करबै कि जब ये कानून पूरी तरीके से पास हो जाए तो बड़ा बड़ा कंपनी अलग अलग एरिया में जाए के उस धान के, उस आलू के, उस प्याज के का करबै मन किनबै और कीन के ले जाई करके का करबै मन उमन जगह तो पैसा बड़ा बड़ा यहाँ से देखमो हले एक एक एकड़ जमीन में, दुई दुई एकड़ जमीन में उमन जगह का बनल है कोल्ड स्टोर, मतलब जितना भी। लेकिन काले काम नहीं करत है, जे जोकटी रहे, जे केंचुआ रहे, का करत रहे, जमीन के एगो केंचुआ, दू तरह के केंचुआ रहे, एक जोतत रहे और एक उ जे गोबर डालत रही, जे पात पत्तू डालत रही, उके उका आहार रहे, खात रहे और उके लेटरिंग करत रहे जमीन में और उकर से का बनत रहे nitrogen, phosphorus, potash. जैसे नाइट्रोजन लागिन हमें का दे यूरिया, फास्फोरस लागिन डीएपी और पोटास लागिन हमें पोटास दे। तो जे जीवाणु हमर जमीन में पहले से प्राकृतिक रूप से पोटास बनात रहे, नाइट्रोजन बनात रहे, आज हमें ऊपरे से यूरिया दे के का कर लू के हमरे मने मार देली और ऊपरे से हमें का करत हु के डालत हु। अब धीरे धीरे जैसे जैसे जीवाणु खत्म होते जाते, हमरे मन कर जमीन का हथे इतना बड़ बड़ ढेला, इतना बड़ बड़ ढेला और जोते में सकत लागत है। जोते में एखन सकत लागत है कि नहीं लागत है? तो ये चीज कहाँ से आलक? रासायनिक से। एखन देखबा, मैं दीदी मन से पूछमू, पहले रोपा रोपत रही से बेरा कर कादो, पहले कर बात मैं कहत हूँ और एखन कर बात, कादो लागेल पहले लिखे हैं? अच्छा, पहले जितना हमर खेत मन में मछली मिलत रहे, एखन मिलेला? मछली, घोंघी, सेतुआ, जोकटी, तरह तरह कर जीव हमर जमीन में मिलत रहे, लेकिन शायद एखन नहीं मिलत।